ए बापा अले दुईटा घर के काम करी देखा निगा ये के तकले आले एंती एतरे बसगा तिल तमा मुई परा माइती आई बोली करी आची तमी हले ओलेक नरो तासगा दोनाई काके काय बोलसा आज आसो तो तेलंगा तार दिन के मोर राती मोर ना बोय जयंती एंता माडे मारबी जे मोर दिखाय तम लुगी थाने ऐसी मुती आज आसो Cokro continue dongrar ya ne cokro pokro no janu re morai delar mausi ye mausi ye कौन कहतली कि पेपर वाला ये से भितरे आनी के टेबल तार रोकाई दे बाप संगाई दे बाप्पा कुट रोक देबी टेबल तार संगाई दे बाप्पा भितरे डाक्ती पळाइबा कथा ये माउसी ए पागरे तो कुटी टेबल नै हेटी नि हमर लेट हो तुमी पळाइबी यारे मैं काम करी लोटा पटपट आइली छ ओला रखी देस बाप्पा से भितरे माउसी नबो अन्य म जाउची मोराई लागाई मनुष्य केनताटा आले गोटे पर पाई जोगी थी तार आइडिया देखो एटी ने माये राजा मुई दिन बेली हमेशा सपन देखले नी केनता रे आपा ये बाप्पा रे भारत माला तुई की रे ओइ रे बैजती मुई या राजा देखनी से परी गुमा गुमस्ता रे लावेले यार की मोटा रोइलुस ये भी तो साबली सुका पर आए गेलुस काई की बैजती काहेला तुई भी तो सी हमर नवरंगपुर एरिया बोटे थिला बेले मस्त थिलु लो এই পটে আসি গর পুরা মাই গুজরি পড়াই গলু সে কথা ন কবে কইলে লাজর কথা দেখনি মকে সাদ বাটা সে মালি গুড়াই নি আতা সনমতি আতা का सादला তুই জানুস সে তেলঙ্গা কাজে সেটিং করি দেলা রে তার পেনা ডাবু কে দেখি করি সলি গলা টকি পরর গইতা দেখি বলা থর কাজে উদলি আগলি কাই আই তেলঙ্গা কাজে উদলি আগলি ओहो बढ़िया चालाकी बढ़िया करलु बैजती मोर सहित सी भालिया मिल रे 2 वर्ष कथा हेलु लास्ट को मते ठेल दी करी माने धोखा दे कि ना मते पळे माने से तेलगा सहित पळे आसलु हले काय करबी रे मोर करम आया बुआ जन्म काय जन्म के सिना दे भाई करम के आरी दे भाई ताकि मोर कर में यत की रे लकाने ते तेलंगा संग बेटा बेटा देखनी आइली सिना पड़े इनस्ता पड़े अवस्था रे बापा पड़े इनस्ता तू कायटा जानस मुई सिना जान हेले मेरे जई गलु होय हेले तरपिला ताकेतटा गोटेक नाही रे स्कूल गले मुल्लो तो नहीं गोटे मिसा नहीं होय टोटल नहीं होय अकाउंट पूरा खाली होती बैजंती काहेला नामो ने बोलो हेला नामो ने जदी मते तू बाही तंतुलो भल रे खुशी रे रही तू हले काय करब सिमाली गुडाई नी आता का कोंती गलुस गा हे यत की करलुस मौका देखी दे हां हे बैजंती हां फेर जा तोर थमना को देखबा को इच्छा नहीं मते तू 60 पट माई किडा की बारे आकी बैजंती तोर पाई स्पेशली पदे पड़ जाऊ तू याड़ी आवे मारी देवी देख आयला मैं केती हो तू तू तो कहलु सिबाटी आ बोली किरी सीटा डायलॉग रे बाइडी मोराय देला रे माई किना इटा बैजंती तोर पाई और स्पेशली पदे पड़ जाऊ तू याड़ी आवे मते यार दादागिरी देखो तू बैजंती तोर पाई को डायलॉग अच्छी कोई भी तो अगर दारू में पानी मिलाएंगे तो पानी हो जाएगा क्या होगा मोत्ता ने यार पानी मिसले काटा ऐसी का डबा गाई नी पानी का ऐसी का मोरा है देला रो रे कोई बात तो दे अगर दारू में पानी मिलेंगे तो पानी हो जाएगा लड़की को प्यार करोगे तो दोस्तों को खो दोगे और आमूर्ति मांडिया पे जई थिला पूरे घोंदरा बाड़ी रो जोंदरा शायरी कोइला नी लाजमी सा खंडे का लागता काय तके सुन बोल करी
মুই মেচা রেলে শুনবো শুন গাগরে বনি রেলে শুনবো শুন ন শুনু ନାଇଁ ରେ ମତେ ରକ୍ତ ଅଛି ଡଙ୍ଗରେ ବୁନିଲି ଡଙ୍ଗର ଧାନ ପାଲି ପକାଇଲି ସନ ହଁ ଡଙ୍ଗରେ ବୁନିଲି ଡଙ୍ଗର ଧାନ ପାଲି ପକାଇଲି ସନ ହଁ। মাইজি মল্ল দিকুত পাতনা ওয়ারে চাটাবা কুকুর মন আমি মাইজি মন না রেলে তমকে রাঁধি কাই কাই যায় তা দিন অশোকা বাদরি মশকা করা পানি মারে সর সরা আজিকালির পিলামন বল নুয়ে রে টকিমন দেখি চাই গর করা মুই এন্তি জপাই এলিয়েছে পুড়িয়া খাই করি ফচরি তুক ভাই ছচান ছেড়লা পরা দরমরা করি পেটতে নেতি লটে পটে দেলে ধরা ମରାଏ ଦେଲାରେ ମାଇକିଣା আই কেনতা নিনিমা দেখলুস কাই তোর জুয়াইকে নকো নিগা কেড়ে গল গলা কেড়ে অবস্থা রে ভাই ନାଇଁ କହତା ତାକୁ ଟିକେ କହ কাইটা নকৌস ହଁ ବୈଜନ୍ତୀ কায়লা ତତେ ଭୟଙ୍କର ପାବାର ଅଛି ରେ ତୁ ଗିଳି ଦେବୁ ମତେ বাঁধনি মাঝে জবর বাবু জানি রাইটা ହଁ ଖାଦି ମିଶା ତ ସେମିତି ଯୋଉଠି ଗଲେ ମିଶା ଆଗେ ଖୋଜି ବୁଲଥିବୁ ଖାଦିକୁ ହାରି ହେଲେ ବୈଜନ୍ତୀ হ্যাঁ ଘରେ ଏକା ଦିଶୁଥିଲ ତରଣ୍ଡରା କୋଉଠି ଗଲା মরণ রা ହଇ বরিগুমা দোকানে গলা ଦୋକାନ ଗଲା হয় ହେଲେ ବୈଜନ୍ତୀ হ্যাঁ ତରଣ୍ଡରା କେତେବେଳେ ଆଇବ মুন্ডে বেলা আইসিবে ମୁଣ୍ଡେ ବେଲା ମାନେ କିଛି ବୁଝି ପାରିଲି ঘন্টাকে আসিবে ଘଣ୍ଟେ କି ଆସିଲେ 2 ଘଣ୍ଟା ଭିତରେ ପେପରଟା ବୁଲେଇ ଦେବି ଆଉ ଇଏ ବୈଜନ୍ତୀ হ্যাঁ ବେଶୀ ସୁନ୍ଦର ଦିଶୁଛି ରେ যারে হিনস্তিয়া ବିଶ୍ୱାସ କର ପାଖରେ ଆ ପରା ନାଇଁ ତୁ କେମିତି ହଉଛୁ ଏତେ ଦିନରୁ ଭେଟ ଘାଟେଲୁ ଟିକେ କଥାବାର୍ତ୍ତା ଭଲସେ ହେଲେ ତୋତେ କିସ ହେଲା এলে জেতকি এলে মিশা এবে মই বুয়াসনি বুয়ারি টেঙ্গুয়াদার খাতা তুই ছাড় ମରାଏ ଦେଲାରେ ମାଇକିଣା ହେଲେ ବୈଜନ୍ତୀ কায়লা ରାତକୁ ଟିକେ ଆନ ଇଏ ବାପା କରେଣ୍ଟ ସଟ୍ ମାରଲା ପର ଲାଗଲା ରେ ବୈଜନ୍ତୀ হ্যাঁ ସେ କଥା ଛାଡ଼ଲ ତୋତେ କ'ଣ ମନେ ପଡ଼ୁନାହିଁ କିଲୋ হ্যাঁ ମନେ ପଡ଼ୁନାହିଁ ଆମର মোর କଥା দেখাই আমার দেখি আলনুকুটা হ্যাঁ। ফোন লাগাইলি তুই কাই না আলে ফোন কেন উঠাইলুস আর এবে কেনতা কইলা নি ମତେ ମୋରେ ଥୁକି ଦେବି ଦେଖ ତୁଇ ତ ଶଳା ଫୋନ୍କୁ ୱେଟିଂରେ ରଖିଥିଲୁ ଲାଷ୍ଟକୁ ମୋତେ ବ୍ଲାକ୍ ଲିଷ୍ଟ ମାରିଦେଲା ଫୋନ୍ରେ କହୁଛି ହ୍ୟାଲୋ ଆପଣଙ୍କ ଯେଉଁ ନମ୍ବରରେ କଲ୍ କରୁଛନ୍ତି ସେ ବର୍ତ୍ତମାନ ଅନ୍ୟ ସହିତ ମିଟିଂ କରୁଛନ୍ତି କହିଲା হিনস্তি আর মকে কইলানি ବୈଜନ୍ତୀ কায়লা ସେ କଥା ଛାଡ଼ଲ ତୋର ହାତ ଟିକେ ବୈଜନ୍ତୀ কাই পাঁচি পূজা